जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के आज के नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और आज के ब्लॉग वीडियो के शुरुआत सुबह सुबह होथे संगवारी हो, और टाइमिंग अभी हो चुके हवे, 9:30 के आसपास हो गए है ना। तो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहू, लास्ट तक देखू वीडियो ला। और आज का का होही तेला आप मन ला मैं दिखाहूँ संगवारी हो वीडियो के माध्यम से। जैसे कि आप मन ला पता है कि आज महाशिवरात्रि हरे, तो आप जम्मो संगवारी मन ला महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई है, शुभकामना है, है ना। भोलेनाथ आप सबके जीवन में खुशहाली भरे। तो संगवारी हो, नहा धो के रेडी तो हो चुके हूँ मैं, और अभी मंदिर जाएंगे हमन ह, है ना, आज उपास है तो अभी तैयारी वगैरह करत हवन। अभी मतलब पूजा वगैरह के तैयारी करत हन, मतलब अभी मंदिर जाबो हमन ह। तो चलो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है, और एंजॉय करो वीडियो ला। संगवारी हो, अभी हो गए दोपहर के 1 बज गए है ना, और हम मंदिर से भी आ चुके हैं। और संगवारी हो, सोए रहे हूँ, काबर कि मोर तबीयत थोड़ा सा खराब हो गया, तो मतलब एकदम हल्का बुखार है संगवारी हो, तो ओकर कारण सोए हूँ। तो एक बार देख सकत हो, मोर बहिनी ह दिखत होही आप मन ला। तो पापड़ मैं अकेला मंगाए रहे संगवारी हो, तो वही ला खाए हवन, तो सोए हूँ। और अब सोए रहे हूँ, है ना, एकदम ठंडी लगत रहिस मोला, हल्का हल्का बुखार है तो। और दवाई तो नहीं खाओं संगवारी हो, काबर कि दवाई सूट नहीं करे। और एक बार देखो मोर बहिनी कैसे कचरा उठात है। कचरा उठात हस कि का उठात हस? साग वाग में चना दाल है। ए दे, कचरा वाली कचरा फेंके जावत है। तो संगवारी हो, मम्मी आही ओकर बाद ना घूमे बर जाबो ऐसे करके सोचत हन, मतलब मंदिर जाबो ऐसे करके। अब बहुत ज़्यादा धूप भी हेवे तो देखथन अभी जाबो कि शाम को जाबो तो, है ना, पर जाबो तो अगर मान लो जाबो संगवारी हो तो वीडियो बनाहूँ, है ना। और आज धुमाल वगैरह निकले हवे और कल भी निकले रहिस हे, तो कल हमन नहीं गे रहेन, काबर कि माँ पापा मन ह गाँव गे रहिस हे, है ना, शादी में कार्ड बांटे बर, मतलब शादी भी रहिस हे मोर मम्मी साइड के, ओकर बुआ के लड़का मन के लड़का, पता नहीं कैसन वाले रिलेशन हरे, बुआ साइड है, बुआ हरे ऐसे करके बोलत रहिस हे, और वही साइड मतलब शादी में गे रहिस हे। तो हमर पूरा फैमिली ह नांदगांव रोड में संगवारी हो, तो पूरा नांदगांव रोड के कार्ड बंट गए है ना, तो वही दोनों काम हो जाही करके गे रहिस हे। तो हमन कल देखे बर नी गे हवन, है ना, कल एकदम मतलब बारात निकले रहिस हे भोले बाबा के। तो चलो संगवारी हो, आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो और एंजॉय करो वीडियो ला। संगवारी हो, अभी हो गए शाम के 4:30 बज चुके हैं ना, और मैं यहाँ रेडी हो चुके हूँ। का करबे संगवारी हो, तबीयत खराब है, फिर भी जावत हूँ घूमे बर, है ना। तो अभी निकलबो संगवारी हो, और मम्मी मन भी तैयार हो चुके हैं ना। तो चलो फिर निकलथन और आप मन ला दिखाथों मैं का होथे तेला, ठीक है। तो चलो संगवारी हो, वहीं पहुँच के मिलता हूँ। संगवारी हो, अभी हो गए रात के 8 बज चुके हैं ना, 8:30 होने वाले हैं। तो संगवारी हो, मैं आगे के कंटिन्यू और वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो, काबर कि मोर तबीयत खराब हो गई रहिस अचानक से, है ना। मतलब घूमे बर गे रहे हूँ तो वही साइड से मोर तबीयत एकदम ज़्यादा खराब हो गई रहिस, बहुत ज़्यादा चक्कर वक्कर लगत रहिस। तो ओकर कारण मैं अब वीडियो ला कंटिन्यू नहीं करे हूँ, है ना। तो फिर घर में आए हूँ, फिर मतलब कुछ कुछ खाओं संगवारी हो, तब ठीक लगिस हे मोला। और आप मन बताए हूँ कि मैं उपवास रहे हूँ, है ना, उपवास रहे हूँ। तो कल भी मैं रात में खाना नहीं खाए रहे हूँ, है ना, ओकरे कारण बहुत ज़्यादा मतलब कमजोरी आ गई थी, तो ओकर कारण एकदम अजीब सी लगत रहिस हे। तो अभी हमन ह घर में, मतलब घर में आए हन, ओकर बाद भंडारा रहिस संगवारी हो, तो वही ला खा के अभी मैं आ हूँ। और मम्मी मन अभी गए हे मंदिर, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला इतना ही रखूँ, है ना, कंटिन्यू नहीं करत हूँ। और कैसे लगिस हे आज की वीडियो ह, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। और हमन जब गए हन घूमे बर तो सब समाप्त हो गइस हे ना, मतलब डीजे वगैरह निकले रहिस हे धमाल, है ना, मतलब पार्वती और शिव जी बने रहिस हे, ऐसे करके बतात रहिस हे पापा, है ना। तो गे रहेन संगवारी हो देखे बर, पर पूरा खतम हो चुके रहिस हे, मतलब डीजे वाले मन ह, मतलब कुछ नहीं रहिस हे, है ना। तो मंदिर दर्शन करके आहन, फिर हमन वही साइड गे रहेन, तो एकदम ज़्यादा तबीयत खराब हो रहिस मोर। फिर मैं घर आए हूँ, है ना, थोड़ा देर आराम करे हूँ, तो ठीक लगिस हे। फिर मैं भंडारा खाए बर गे रहेंव संगवारी हो, है ना। तो मम्मी मन तो मंदिर गए हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही रखथन। कैसे लगिस हे कमेंट कर दू और लाइक कर दू वीडियो ला, और चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर ले रहू संगवारी हो। तो अगले वीडियो में मिलबो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।